आप जम्मो संगवारी मन ला आज बिहन के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हे ते मोर हाथ म अंगाकर रोटी, अति दिन बाद हमर घर बनइन हवे। आप मन ला पसंद हवे अंगाकर रोटी के नहीं, अउ खाता के नहीं अंगाकर रोटी? एदे दीदी ह बना रहिस हे, एला बांटे हवे सब झी बर, दाई, ददा, मौसी, दुनो भांचा, मम्मा, दाई बर। त एमा हरदी डला हे, देख सकत ह, पियर पियर दिखत होही, अउ चुनी डला हे, मतलब उर्दी के दार के जेन छिलका म फोतका बोलथे नहीं, करिया करिया, ओई ला भी डाले हवे। त संगवारी हो, एक ठी मोर ब्लॉग हवे कुइलार भाजी करके, ओमा एक जने भैया के कमेंट अइसे कि हिंदी म बनाए कर भाई ब्लॉग, भाई मन ला छत्तीसगढ़ी समझ म नहीं आए करके। त मतलब मोला तो ठेठ छत्तीसगढ़ी गोठियाए ला भी नहीं आए, ना शुद्ध हिंदी म गोठियाए ला नहीं आए। त मतलब मैं ह एक गांव देहात के रहइया हूँ, त मतलब ओतेक ज़्यादा मालूम नहीं है हिंदी। त मतलब ना एकदम मैं ठेठ छत्तीसगढ़ी म ब्लॉग बना सकों, ना एकदम मैं हिंदी म। त जिसे जेन नहीं समझ आही, वो शब्द ला कमेंट करे के कोशिश करिहा, जेन म मालूम रही। जैसे कोइलार भाजी ला पता नहीं हिंदी म का कथे, त वैसने जैसे कोई भाषा है, मतलब शब्द के हिंदी मालूम रही, तेला बताए के कोशिश करहूँ। अगर मैं हर हिंदी म बनाहूँ अउ जेन शब्द ला नहीं जानहूँ हिंदी म का कथे, फिर वो जो हम बोलही कई जन मन कि एला हिंदी म कोई दूसर कथे करके। आप मन जितका ज़्यादा कमेंट करा, मतलब ज़्यादा हिंदी म अच्छा लगही मोर ब्लॉग हा कि छत्तीसगढ़ी म, जेखर परसेंट ज़्यादा रही, जेखर वोट ज़्यादा मिलही, ओही म बनाए के कोशिश करहूँ। अब एदे मौसी हर खपरा माटी ला कटोरी म फुलो के देखत हवे, मतलब कइसन टाइप फूलथे। घुरनहा माटी ए धन थोड़ा नहीं घुरे वाले, काबर कि घुरनहा माटी रही त खपरा बनाबो त पके के बाद जल्दी घुर जाही, त मतलबे नहीं होय। ओखरे नाव लेके देखत हवे, तुहर तीसरा देखत के नहीं। संगवारी हो, एदे भांचा मन खपरा माटी ला भरत हे घमेला म दीदी बर, दीदी ह बुक लेगही। अउ एदे भैया ह खनत हे खपरा माटी। अउ देख सकत ह कतेक झी खपरा माटी खनन ह डोहरन ह हवे। तुहर तीसने डोहारथे कि नहीं, काबर कि दिनों दिन खपरा के कीमत बढ़ते जात हे, तब अपन अपन बनाथे। संगवारी हो, एदे देख सकत ह, हमर गांव के जामुन ह पाक के गिरे ला चालू हो गे हवे। तुहर डहार मिलथे कि नहीं जामुन, अउ पाके ला शुरू होहे कि नहीं? देख सकत ह, दे पेड़ ला भी दिखा सकत हो, दिखत होही, ज़्यादा दूर म हे तेखर नाव लेके नहीं दिखत होही, आधा कच्चा हवे अउ आधा ह ललहू हे अउ आधा ह बढ़िया करिया पाक गे हवे। अउ आप मन खथा के नहीं जामुन, अउ बाजार ले खरीद के खथा कि तुहरो गांव म इसने पेड़ हवे, तेन म ले पाके रथे त गिरथे त खथा। अउ जइसे खरीदथा त किस रुपया म खरीदथा जामुन ला? हमर गांव म तो पेड़ हवे त खरीदे ला नहीं पड़े। ए हा थोड़ा छोटे जामुन ए, अउ एखर ले छोटे जामुन रथे तेला जमनी बोलथे, अउ एक ठी बड़खा जामुन रथे, वो हा थोड़ा अषाढ़ के लगती म पाकथे, जेन ला हमन अपन गांव के भाषा म ढोगल्ला जामुन या बड़खा जामुन बोलथन, गोल गोल होथे। त आप मन के साइड मिलथे कि नहीं ये सब जामुन ह, तीनों जामुन ह? बढ़िया मीठा हवे। मजा आगे संगवारी हो, आवा आप मन अगर खइहा त। संगवारी हो, देख सकत हा, अभी हमर गांव के मौसम पूरा बादर करे हवे। अइसे लगत हे पानी गिरे वाले हवे लगत हे। अउ दूसरी साइड तो गिरबेच करत होही। मतलब इससे मतलब दिखत हे तेन हिसाब से। वो दे बादर घलो घुर्रावत हे। अउ ये दे देख सकत ह, ये दे छिंदी, ये हा अभी नीच पाके हे, कोनो कोनो हा पाक गे हवे। एक ठी पाके होही त देखाहूँ, खोज देखत हूँ, मतलब छिंदी पाके। कई झन मन टोर के खा लेथे, जइसे पाके वाके रहे त वो भी बढ़िया लगथे, करिया रंग के रथे पाकल ह। संगवारी हो, देख सकत ह, एदे मोर भांचा मन किसना बाजा बना हवे। आपो मन जब नानकुन रहा त इसने बजात रहा के नहीं, टीपा अउ ईंटा ला बना हे बाजा।